जय जोहार संगवारी मन, मैं हरव आप मन के धर्मिन ज्योति और स्वागत करत हव मोर एक नया ब्लॉग में। त आज के जो ब्लॉग है वो हमन के घूमे जाए वाला ब्लॉग है, काबर कि आज हमन मेला घूमे जाथन। त मेला घूमे जाबो त आप मन ला हमन दिखाबो का का करबो, कैसे, वो सब ला दिखाबो। तब तक के लिए आप मन ब्लॉग में बने रहा। त संगवारी मन, हमन भुरकुंडा मेला पहुंच चुके हन और ये जो स्थान है भुरकुंडा के, हमन जिहां रथन तिहां के एरिया है। और यहाँ आप मन देख सकत हो, हमन अभी एंट्री ले हन, अब भीड़ कम हवय, भीड़ बाद में धीरे धीरे बढ़ जाही। और ये मेर आप मन देख सकत हो, नान नान लइका मन के जो झुलवा है, पता नहीं का बोलथे एला, मैं नहीं जानो। का मजा के झूलत हे मन। त संगवारी मन, मेला म कॉपीराइट वाला म्यूजिक चलत रहिस, ओकरे बर हमन ये मेला म्यूट कर दे हवन। और मैं ह वॉइस ओवर करत हव और हाँ, आप मन देख सकत हो, मोर छोटे बहनी किरण और मोर छोटे भाई और अजय मोर साथ में आए हे घूमे। भैया भाभी मन भी आए रहिस, लेकिन ओमन अपन अपन घूमत रहिस, हमन अपन घूमत रहेन। और यहाँ आप मन देख सकत हो, झूला है और ये झूला ल सिर्फ हमन देखे जाथन, झूलन तो नहीं, काबर कि मम्मी जान डरही त मार पड़ही हमन ला बहुत, ओकरे बर। और ए हरे लइका मन के झुलवा, जेमा थोड़ा देर बाद मोर बेटवो झूलही। और ए मेर हमन घूम घूम के सब झुलवा आजकल देखत रहेन। और ए मेर मैं सब झन ला बतात रहें कि मैं ब्लॉग बनात हवं और सुनाई उनाई कुछ नहीं देत रहिसे, तभो ले चिल्ला चिल्ला के बोलत रहें। और पाछू में झुलवा झूलत त संगवारी मन, मैं अउ मोर बहिनी ए मेर हमन ए गोठियात रहेन कि अभी हमन ला कहाँ जाना है, झुलवा ही झूलते देखना है आज सब झन ला, या फिर कुछ खाना पीना भी है। अउ एक शिकायत भी ओला कि दीदी, तैं ह मोला खाली बहिनी काबर कथस, मैं तोर जेठ थोड़ी ना, तैं ह मोर नाम भी ले सकत हस। अउ यहाँ आप मन देख सकत हो, लाली अउ किरण ह हाय बाय करिस, अउ ओकर बाद हमन अपन अपन बातचीत करे में लग गेन। काबर कुछ समझे नहीं आत रहिस का बोला एक दूसरे से, तो चिल्ला चिल्ला के बात बात करना पड़त रहिसे। ताहले ओकर बाद हमन ये वाला झूला ल देखेन, ये झूला का नाम है, हमन ला पता ही नहीं है। और हमन मेला घूमे गे हन। और पिछला ब्लॉग में आप मन ला बताए रहेन कि हमन ला झूला झुलाए, मेला दिखाए कौन लेके जाथे, त आप मन ओला भी ये ब्लॉग में देख सकत ह। ओकर नाम अजय है, अजय। अउ वही ह हमन ला घुमाए लेगथे। ओकर बाद हमन ये वाला झूला ला देखेन, एला नाव झूला कथे। अउ आप मन का कथा, कमेंट करके जरूर बताहा। और ये झूला ला मैं पहले बहुत झूले रहें, ओकर बाद धीरे धीरे मोला डर चढ़त गिस झूला के हाइट के। ओकर बाद से मैं झूला झूलना बंद कर देहें। और ये मन भी देखत हवे जिलगही मन कस। ये मन ला भी झूलना उलना कुछ नहीं है, काबर कि झूला इहू मन ला डर लगथे। ए बीच वाली ला नहीं लागे, ओह हर झूला में चढ़ जाथे। अउ ओकर नाम किरण हे, अउ ओह अपन सहपाठी ढूंढत रहिसे झूला म बैठे बा, अउ हमन मना कर देन साफ साफ शब्द में। त संगवारी मन, ए मेर अजय ह हमन बा आइसक्रीम लाए गे रिसे, अउ एह 500 के आइसक्रीम ले गे रिसे, अउ एला छुट्टा नहीं मिलत रिस, बड़ मुश्किल बाद मिलिस। ओकर बाद एह हमन ला आइसक्रीम दिस, और हमन बढ़िया मंजा के खा देहेन। अउ एला मैं बतात हवं कि एला आइसक्रीम ला अजय ह दे हेवय। अउ इह अजय, एह हमन ला घुमाए लेगथे सब जगह। त संगवारी मन, मोला एक शिकायत हे झूला वाला मन से कि हमर बचपन में ये वाला झूला काबर नी रिसे, एला झूले में मैं तरस जात। अब मेला घूम घूम के लगिस हे भूख, ओकर बाद हमन गेहन चाट सेंटर और मैं ह बनवाए अपन लिए चाट, ओमन नहीं खाइस, ओमन खाइस पानी पूरी, वो भी कुछ सूखा सूखा बना के खाइस, मोला वो सब नहीं पसंद है। अब मोला तो चाट वगैरह पसंद है, काबर कि ये थोड़ा चटपटा रथे और बाहर वगैरह रथे तो चटपटा खाए में ही अच्छा लगथे। ज्यादा नहीं खाऊँ, थोड़ा बहुत ही खा लेथों कभी कभार। और मेला आए हन तो खा लेथन कुछ कुछ मिल जाथे तो। और ये मेर आप मन देख सकत हो, चाट ह थोड़ा टेस्टी दिखत हे। मोर मुंह में अभी पानी आथे, काबर मैं वॉइस ओवर करत हूँ, मैं एला देखत हूँ तो मोला बहुत भूख लागत हे। और ए मन बा हमन बनवाथन सूखा वाला पानी पूरी, जेला ए मन खाही। और ए हरे सुंदर से चाट के ठेला, और ए मन बा बनत हे सूखा वाला पानी पूरी, और जो कि बन चुके हे। एमा पता नहीं का का डालत हे, नमक मसाला वगैरह है। और ए मन के जो है पानी पूरी सूखा वाला वो रेडी है। और यहाँ मोर भाभी भी आ गइसे, ए हरे मोर बड़े भाभी। और एमन बाद में आए रहिसे। ओकर बाद मैं आप मन ल बता रहे हैं कि मोर बेटुओ ह झुलवा झुलही, त ओह झुलिस। और एक राउंड के बाद एकर मुंह फरा गे रो रो के। तो एला हमन दूसरा राउंड में उतार देहन। बहुत रोनहा हे, झूला झूले बर भी रोथे अउ झूला में झूलथे तो भी रोथे। तो एला हमन दूसरा राउंड के बाद उतार ही देहन झूला में। ओकर बाद एह रोइस कि दूसरा झूला में जाहूँ, हमन नइ लेगेन एला, हमन भी कम नो हन। ओकर बाद ये मेर रोशनी हमन ला सब झिन ला कैप्चर करत हे, बोलत हे हमन मई पिल्ला यहाँ घूमे आए हवन, जो कि सही बात नो हे, हमन मई पिल्ला नो हन। ओमा कुछ झन मिसिंग हे, कुछ नहीं, बहुत झन मिसिंग हे। ओकर बाद मोर बेटू ल पूछत रहेन कि तैं कामा झुलवा झुलबे, तो ह ये सब झूला ल दिखात रहिसे, तो हमन भी ओला नहीं झुलाएन झूला। ओकर बाद हमन कुछ कुछ सामान देखेन, मतलब मेला में ये सब तो देखथन त अच्छा लगथे, लेकिन लेवन नहीं, काबर कि ओतका क्वालिटी नहीं रहे। क्वालिटी वाला चीज लेना चाहिए, काबर कि 2 दिन बाद टूट जाथे। एला बस हमन देखे हन अउ आप मन ला दिखात हवन। और ऐसे भी नहीं है कि कुछ भी नहीं लेन, कुछ कुछ ले हन। मोर बेटू बर खिलौना वगैरह ले हन, जेला वो 2 दिन बाद तोड़ के फेंक दिस। और ए मेर हमन के घूमना फिरना हो गे और हमन अब घर जात हन। और एला आप मन देख सकत, हमन के घर आए के टाइम अतना भीड़ हो गे जैसे कि ना हमन बाहर जाए बर सोचत रहेन कि कैसे जाबो, काबर कि छोटे से एरिया में मेला लगे रहिसे और भीड़ ओकर से बहुत ज़्यादा हो गे रहिसे। त आप मन ला हमन ए मेर से निकले के बाद दिखात हवं कि कितना भीड़ रहिसे। त संगवारी मन, ए मेर आप मन देख सकत हव, बहुत ज़्यादा भीड़ हो गे रहिसे। हमन आए रहेन त ए एरिया ह मतलब थोड़ा बहुत भीड़ रहिसे, ओकर बाद तो हमन आराम से घूमत रहेन, लेकिन जाए के टाइम अतना ज़्यादा भीड़ हो गे रहिसे ना कि निकलना मुश्किल हो गे रहिसे। और ए मेर पार्किंग एरिया है, तो ए मेर हमन के गाड़ी वगैरह फंस गे रहिसे, तो ओला बहुत मुश्किल से निकालिस अजय ह। ओकर बाद ना हमन ए मेर आपस में बात करत रहेन कि तैं का ले हस, तैं का ले हस, लेकिन ले कुछ नहीं रहेन। वो छोटे मोटे कुछ कुछ ले रहेन, खिलौना वगैरह, जेला लइका मन खेलथे। हमन भी खेल लेथन कभू कभू, कभू कभू नहीं, खेल ही लेथन हमन। और ए मेर आप मन देख सकत हव, भीड़ बहुत ज़्यादा रहिसे। और जाए से पहले ही हमन काली माँ के दर्शन करेन। आप मन भी दर्शन कर लेवा, आशीर्वाद ले लेवा, हमन आशीर्वाद ले डारे हन। त संगवारी मन, हमन के मेला घूमना वगैरह तो हो गे हे और हमन मेला घूम के बहुत थक गे रहन और प्यास भी बहुत लगत रहिसे। तो अजय ह हमन बर पानी लाए गे रहिसे, ओकरे वेट करत रहन हमन। और कुछ कुछ हमन व्यू ले ले हन ए मेर से भीड़ के, बहुत ज़्यादा भीड़ हो गे रहिसे। त एकर बाद हमन घर जाबो, ओकर बाद आप मन ला मिलत हन। त संगवारी मन, हमन आ चुके हन मेला वगैरह घूम के घर और बहुत थक चुके हन। और वॉइस ओवर काबर करत हन, काबर कि घर में गाना वगैरह चलत रहिस तो कॉपीराइट मिल जातिस ओकरे बर। और आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। और अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिहा। और जय जोहार, जय छत्तीसगढ़।